राइटर विकास रोवे बहिनी के याद में करी हो ना ऐसन जुलम हो गावेला मनीष अकेला गमावा भुलाई हो के बानी राखी माई सुना बकलाई हो के बानी राखी माई सुना बकलाई हो गर्भे में मार दिहलू बहिन कैसे आई हो गर्भे में मार दिहलू बहिन कैसे आई हो के बानी राखी माई सुना बकलाई हो के बानी राखी माई सुना बकलाई हो। मनीष अकेला रिकॉर्डिंग स्टूडियो सीतामढ़ी।